बेटे वे मायबाप। जागे जागे ते जो संतजन। वा। आजेरो कार्यक्रम। हा। प्रभु हेमा जाधव। वा, वा। उन आज। हा, तिसर। हा, तिसर पुण्यतिथी छ ओर। वा, वा, वा। आणि कार्यक्रम घडायला सारू। हा। ओर सुपुत्र भगवान प्रभु जाधव आणि रघुनाथ प्रभु जाधव। वा। ए दोई बेटा वेताणी हाई कार्यक्रम घडायेम लाये छ। शाबास, शाबास। जवळजवळ 2:30-3 वाजेती भजन चालूच भयो। वा, वा, वा। आचो कार्यक्रम वेरो छ। तो अब हमार किशन महाराजेर बारी वेगी छ। हा, वेगी नी महाराज। तो अब मैं भी बोलू छू। हा, बोल। जना हा, गोर झणकार यूट्यूब चॅनल, ओ गंगाखेड उर्फ गोदावरी तांडेती। वा। यूट्यूब वाळ भैया आता आमेले छ। ओनोर यूट्यूब चालू छ। ओनोर बी कृपा छ महाराज। ओनोर बी कृपा छ। सांभळेवाळेर कृपा छ। सांभळेवाळेर बी कृपा छ। वा, वा। म तो कूं छू भाई, जरा मैदानच कमीच काई को। हा, मैदान कमीच, मनक्या पुष्कळ छ। पब्लिक भरपूर छ, मैदानच कमी वाटच। वाटच, वाटच, हानू वाटरोच मने बी। हा, ठीक। तर हा। अतरा बोलतो कार्यक्रम सुरुवात करेर छ। वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। वा, वा। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सेवालाल महाराज की जय। जय जगत जननी जगदम्बा देवी की जय। जेतालाल महाराज की जय। सब संतन की जय। ए मारी पेली तो विनंती रे, तोन सेवा वो। हात बेटे जेरी लाज रे करे आए। ए पेली तो विनंती रे, तोन सेवा वो। देवसाती रे लाज रे करे आए। ए फुलेरी फुलवाडी रे, तोन सेवा वो। अन फुलेरी तो माळ घालो आए। ए चारी वाडीना परकोट बांधो सेवा वो। अन वाजी वाजा मूर्ती मारे आए। ए हाके मारू छू सेवालाल आजो रे हो रे। ए सेवालाल स्वामी। चालू कार्यक्रमेन सुरुवात करेन भाईयो। वा, वा, वा। बोल महाराज। जन सेवालाल महाराज आपणे समाजेर देव छ। हा। ए सारू, जे आता बेटे छ, हमारा पुरुष मंडळ छ। छे महिला मंडळ छ महाराज। महिला मंडळ छ। हाव। सेन अधिकार छ, त सांभळेरो अधिकार छ, सेन बोलेरो अधिकार छ। छ, छ। ए सारू मन भजन केर छ। काई कच भजन? हरिरो भजन करो नर नारी आओ। ए हा। अन मिटा जन्म मरणेर येर धारिया। बोल, बोल। हरिरो भजन करो नर नारी ओ। जन्म मरणेर येर धारिया। ए हरिरो भजन करो नर नारी ओ। मिटा जन्म मरणेर येर धारिया। ए, काई केला, हरिरो भजन करो नर नारिया। मिट जाए जन्मेरो येर धारिया। मिट जन्म मरणेरो येर धारिया। वा, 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 वा। अशा प्रकारे ती मिट जन्म मरणेरो येर धारिया। जन्म आणि मरण, हाव, येर धरा मिटच, येर धरा। मिटच। ए मनक्यारो जन्म दुर्लभ भाई। बोल, बोल। अन भजने बिना उमर चली जाए बाई। वा रे, वा रे, वा। ए, अन चले गो माणस छेनी दोबारियो। तुका जन्म मरणेरो धारिया। ए हरिरो भजन करो नर नारियो। तुका जन्म मरणेरो धारिया। ए मनक्यारो जन्म दुर्लभ भाई। वा, वा, वा। अन भजने बिना जीवन ई चलो जाए भाई। हा। अन चले गो माणस छेनी दोबारियो। मिटा जन्म मरणेरो धारिया। ए सेवालालेरो भजन करो नर नारियो, तुका जन्म मरणेरो धारिया। ए बाळापणो रमतीमा चलो जाव। हा, हा। अन जीवन कामा कला मन भाव। बोल, बोल। ए बुढापणेमा लाग बीमारी। मिटा जन्म मरणेरो धारिया। ए हरिरो भजन करो नर नारियो। तुका जन्म मरणेरो धारिया। ए बाळापणो रमतीमा चलो जाव। बोल, बोल। ए जवानी कामा कला मन भाव। वा रे, वा रे, वा। ए बुढापणेमा लाग बीमारी। तुका जन्म मरणेरो धारिया। बोलो हरिरो भजन करो नर नारियो, तुका जन्म मरणेरो धारिया। पिंटू काशीनाथ राठोड, ओर सामुती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। वा। जरा गडबडी थी। ई मार गडबडी। मत आया था। हा, तबला गडबडी थी। हा। 4 वाजे। ए हरिरो भजन करो नर नारियो, मिटा जन्म मरणेरो धारिया। ए हरिरो भजन करो नर नारियो, तुका जन्म मरणेरो धारिया। ए संसार सराये उमाशा। अन मूर्ख करस भोगेर आशा। वा रे वा वा। ए माथे पर काळ उभो तारियो। तुका जन्म हे संसार छ। हाव। हे संसार छ, पण ई एखादी मूर्ख मनक्या, ओन संसार हावडा, संसार, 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 ई मारो, मारो, मारो केतो है जे अनमोल नरदेह जन्म मळो छ। हाव। हे वाया गमावच, वाया। हा, लानी। टाळ छेनी। दी महाराज छो, एके सराजाम छेनी। टाळ ला, परात ला, काई तो लानी। थाळी ला। ए धना संपत्ती हवेली छेनी केरा। अना गोई आयने भाडा सोतेम तार। ए केरो सेवादास झूठी माया रिया। दुःख जन्म मरण रोएर जारिया। ए बोलो हरि रो भजन करो नर नारी। दुःख जन्म मरण रोएर जारिया। अना माडी हवेली बडा कोई छेनी केरा। कोई आयनी रा सोतेम तार। वा रे, वा रे, वा। अना केरो बालक झूठी माया। दुःख जन्म मरण रोएर जारिया। हरि रो भजन करो नर नारी ओ, दुःख जन्म मरण रोएर जारिया। हे सारी झूठी माया छ। झूठी काया छ। झूठी काया छ, झूठी माया छ। वा रे वा। हे सारी पसारो ठालो छ। ठालो छ। आपणे सोबतेर माई काई कोनी आवळो, माडी हवेली, खेती वाडी। वा रे वा। गाडी घोडी काई सोबतेर माई छेनी। छेनी। ताणे ना एक बार मनक्या चलेगो। एक बार चलेगो, होटो आळो छे। होटो आयेवाळो छेनी, होटो आयेवाळो। छेनी। ए, मनक्या जलमा फेरे आयनी रा। जाणो छेनी रा। नामे विनो ए मोक्ष काळे नीरा। ए मनक्या जलमा फेरे आयनी रे। नामे विनो ए मोक्ष माळे नीरा। जन काई कछ, मनक्या जन्म फेर आयनी। देखो भाई, प्रभु हेमा जाधव, ओ भाईन जाताणी ना आज 3 वर्ष वेगे। अन 3 वर्षेर बाद आपण पुन्हा बादेर माई धकायो कोनी। धकान छे महाराज। अशा प्रकारेती एक बार मनक्या जन्म फेर आयनी। आयनी, आयनी। ज्ञाने बिना मोक्ष पायनी, ज्ञाने बिना मोक्ष पायनी। ये सारू भाई ज्ञानेरो मार्ग। हाव। ये जगेरे माई छ। छ। पण संत संगतेम जाणू लाग, संत संगतेम जाणू लाग। वो सारू भगवान प्रभु जाधव, ओ महाराज सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट मला, धन्यवाद। ए मनक्या जलमा फेरे ईश्वर समायो। हाव। सारी विश्वेमा ईश्वर समायो। वा, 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 वा। जन काई वेगो। हा, अज्ञानेती ओळख रेनी, अज्ञानेती ओळख। ए सपनेर माया रचना सारी। ए वस्तु काई मारे निरे ज्ञाने। जना वोन काई के दिने, सपनेर माया, हाई सपनेर माया छ। वा। सपनेर माया रचना सारी। वा। काई काई वस्तु कायम रेनी, कायम रेनी। हा, ए सारू। रामा। रामा खीरा चव्हाण। ओ भाई सामुती 21 रुपया सप्रेम भेट मळत, धन्यवाद। वस्तु कायम रेनी। आन चलेगी वस्तु हाव पुन्हा मळेनी करतानी ना। अशा प्रकारे ती भाई मनक्या जन्मेर माई यायचा विचार करेन जावच। हाव। से ढिलेच छे। ई बी हानूच करो जी, डंग चिक डंग चिक डंग चिक डंग डंग डंग। हा, जमगो देखा, तोन जमगो मस्त। ओन पकडून लागलो। ए मनक्या जलमा फेरे।